अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदन नबिय्यिल उम्मी व आलिहि व सहाबी व अहले बैतिही व अज़वाजिही अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। मुझा भाईरो, अजीजो, दोस्तो, बुजुर्गो, आलम सगोरा, स्टेज दे वेठान, मां हिकड़ो नाचीज मानू अवां जे आडो बयान करे रहियो आहियां अल्लाह ताला जे फज़ल ऐं करम सां। सूरत तौबा जूं आखिरी आयतूं तिलावत कयूं आहिनि। जन आयतुनि जे अंदर अल्लाह ताला अरबी मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जेको उम्मत सां प्यार आ उनखे बयान फरमायो आहे। हिकड़े पासे ॾांहुं पंहिंजी वादानियत बयान कई ऐं ॿिए पासे ॾांहुं अरबी मोहम्मद करीम जो जेको उम्मत सां प्यार आ उन्हीअ के बयान फरमाई। रहमत बरकत हिदायत नूरानत वारो कुरान जो रहमतुल लिल आलमीन ते नाज़िल कई। गालियूं न कबियूं, हेॾो कुरान हूंदो, हेॾो सुहिणे नबीअ जो शान, गालियूं कंदे काॾे। ये बैत दुईड़ा, ये दुनिया जा कूड़ा किस्सा वाटर भी न टपंदई। कुरान समुंड पार करे परन में उडारे उन्हीं रब सां मिलाईंदुई जंहिं रब तोखे पाणीअ जे कतरे मां लखनि जो लाल बणायो। ॾाढा चओ सुभान अल्लाह, थकल हो वाइज़ त ॿटे असां कुराड़नि खे थक त असांखे थिए, पर इहा कुरान जी बरकत आहे। केरु सुञाणे असांखे? ये सब कमाल जो कुरान में इनजी ज़ियारत क्यों त तव्हांजूं अखियूं छरी ॾाढा चओ सुभान अल्लाह। असांखे उहो नबी मिलियो आहे जो कंहिंखे तौरेत ॾिनई, कंहिंखे इंजील, कंहिंखे ज़बूर, कंहिंखे सहीफ़ा। असांजे नबीअ खे जो फुरक़ान ॾिनई। जॾहिं पहिरियों आयत क़ुरान जी नाज़िल थी, इक़रा बिस्मि रब्बिकल लज़ी ख़लक़। कर सुभान अल्लाह। वेठो हितां ख्याल घर हलिया विया थी ॿुधण कुरान खे आयो आहे। कुरान जे करे रब अवला कम भी सवला करे छॾे। जबल नूर ते गारे हिरा ते इहा तख्तीअ ते आयत लिखी वई आहे। खुदा शल उते पुॼा वई। ॾाढा अमीन नथो चए। ट्रैक्टर को खंड जो अचे ऐं ऐलान थिए त बाबा बोरी बोरी गोठ वारा वठनि, कुराड़ा भी डडीअ ते खयूं ईंदे मन छॾाए विझां बोरी। खंड एॾी मिठी न आहे जो जेॾो क़ुरान मिठो आहे।
अल्लाह माखिया को भी कुरान मिठो आ माखिया जो शीशो सैफ में रख बेटी में रख गबठ में रख ओ घोटकी जेलाल के वारो पाड़े ओड़े वारो 5 सालन को पो बार कढ उन जी बुझी खोल त जायको भी मटे वई रंग भी मटे वई और कुरान के 1400 साल गुजरी आन अज भी जाथों पढ़ इए तो नजर अचे जड़ो हाणे कुरान रब असांजे नबी ते नाज़िल कयो ओ कुरान ॿुधण आयो आहे अज जेकी घुर त मिलंदी जायज मुरादा कुरान जे करे पूरियूं थी वेंदई आयल अज़ाब कुरान जे करे हटंदी बीमारी कुरान जे करे खत्म थी वेंदई परेशानियूं कुरान जे पढ़ण जे करे ॿुधण जे करे खत्म थी वेंदई दुख तकलीफ़ा कुरान मजीद जे पढ़ण ॿुधण जे करे दफ़े थी वेंदई सुभान जड़े इया आयत नाज़िल थी पैगंबर उन्हीं जे नाले से कुरान पढ़ जैं तो के पैदा कयो अल्हम्दुलिल्लाह शुक्र क्यों अज ॾींहुं तव्हांजो बख़्त वारो आहे जो कुरान जे ॿुधण में तो गुज़रे ऐं मज़ूरी कुरान जी रब वटा चओ जन्नत सोन जे मारन वारी चओ जन्नत जॾहिं इहा आयत पहिरियों नाज़िल थी हुज़ूर ॾकिन पिया घोटकीअ जे इलाइक़े वारो कुरान जो बारो का मजाक नहीं आसमान बार न कयो जमीन इनकार कयो जबलन पहाड़न चयो असां पुरजा पुरजा थी वेंदासीं कुरान मजीद जो बार बहादुरन जे सरदार सुनन जे सरदार नबियन जे सरदार अम्मा आमना जे लाल कयो हुजूर ॾकिन पिया जॾहिं इहा आयत नाज़िल थी पंहिंजी घरवारीअ खे फरमायूं खदीजा जी सोना नबी खदीजा मारे वही आयो आहे कुरान जी आयत नाज़िल थी आहे ज़म्मिलूनी कंबल मुझे मथा विझ हुजूर ॾकिन पिया हुजूर के पंहिंजी रानी पई चए सोना नबी घबरायो न रब तव्हांखे छॾियो आहे न तव्हांखे छॾींदो सुभान अल्लाह कुरान जो बारो का मजाक ही कुरान मुस्तफा दे नाज़िल औं तौरेत इंजील जी ज़बूर जी भी जमीन ते सच्चाई जो कुरान ज़ाहिर कई बड़ा कुरान सदको अञा कुरान मजीद जे नाले तम सूरत आल इमरान जे मुंड में फरमाई अलिफ लाम गालियों न कनु कुरान मदरसे जे जलसो आ कुरान जाथे पूजंदो उते रंग लगंदा अलिफ लाम मीम रा
तिलका आयातुल किताब सदको वञा इन कुरान जे लफ्ज़न तो माखिय गुंबी कुरान मजीद जो मिठो अलिफ लाम मीम रा अलिफ लाम मीम बुधो अलिफ लाम मीम अल्लाहु ला इलाहा इल्ला हु अल हय्युल कय्यूम नज़्ज़ल अलैकल किताब बिल हक़ मुसद्दिक़ल लिमा बैन यदै व अंज़ल तौरात वल इंजील मिन क़ब्ल हुदल लिन्नास व अंज़लल फुरक़ान सदको वञा कुरान जे नाले दम बयान कई हिन खां अगु जेके किताब नाज़िल थिया उन्हनि जी सजाई ज़मीन ते जो कुरान मजीद ज़ाहिर कई असांखे कीअं पतो पया त ॿिया किताब भी नाज़िल थिया कुरान सजाई बयान कई समूरा जो कुरान नूरा समूरन किताबन जो सरदारा हाने नबी संजे मथा जेका पेरियों आयत कुरान मजीद जी रब नाज़िल कई हुजूर डकिन पिया त हुजूर के पंहिंजी रानी तसल्ली पई दे साईं घबरायो न न रब तवां के छड़ियो आ न छड़ीनो जो जेके कुरान के चिंबड़ंदा दुनिया में भी इज्जत वारा त आखिरत में भी इज्जत वारा जो कब्र में भी जो इज्जत वारा शुक्र कर अगवान सोनो मिलियो थी सोनन जो सरदार मिलियो आ शुक्र कर उहो नबी मिलियो आ जमियो आ उम्मत याद मेराज ते तो वञई उम्मत याद ताराज़ीअ जे तौर ते उम्मत याद पुलसरात ते उम्मत याद क़यामत वारे ॾींहुं चओ उम्मत याद आदम खां वठी ईसा नबी ताईं जेके नबी आया उहे क़यामत वारे ॾींहुं चवंदा या रब्बी नफ्सी पर असांजो दिलबर नबी उन ॾींहुं भी ॾुखे ॾींहं ते चवंदो 50,000 साल वारे ॾींहं जे अंदर भी असांजो नबी चवंदो या रब्बी उम्मती पोयां सुभान अल्लाह डरी था कयो जई ॾींहुं अम्मा बेज़ार अबो बेज़ार ज़ाल बेज़ार औलाद बेज़ार भाइर बेज़ार उन दी मुझे प्यारे पैगंबर करीम के जो उम्मत याद नारे तकबीर शाने मुस्तफा शाने कुरान जमियत उलमाए इस्लाम हरीस नबी मिलियो आ मारे कंडे इखलाक वारन जो सरदार जो असां के मिलियो आ इंसान जात जी इज्जत बिन शइन जे करे आ हिकु कलामुल्लाह जे करे बियो रसूलुल्लाह जे करे खुदा करे निंद्र में नबी संजी ज़ियारत थी ॾाढा आमीन जो एड़ो नबी असांखे मिलियो जे बरावन के पंहिंजो बनायो असां पंहिंजन के धिका ॾियूं असांजो नबी
पढ़ावन के पंजो पियो बनावई। मक्के जी जिंदगी आ हिकड़ी चरी औरत आ नबी जे चादर मुबारक का वचूंदी अचे पान कढ लगा दाजिन। हज़रत उमर चयो सोना ये चरिया तवा इन जे कढ कीअं दाजो। औरत पट ते वेठी नबी सही भी पट ते वेठा। हज़रत उमर चादर के चार था करे नबी सही के तो जय सोना तवा इन चादर ते वेहो। नबी दा फरमाइन उमर या चादर परे कर जिन सूरत में ये मुंजी उम्मतियानी पट ते वेठी आ त मां मोहम्मद भी पट ते वेंदुस। हज़रत उमर चयो सोना ये चरिया। हुजूर चयो उमर जे शानन जो नबी मां मोहम्मद त चरन जो नबी भी मां मोहम्मद रसूलुल्लाह। तू नौकर जे को नौकर गए अमीर नवाब जे गिलास में पानी पिए त नौकर चवंदा आहिनि अमीर जे गिलास में नवाब जे गिलास में छो पानी पीतुई घटि वधि ॻाल्हाईंदो। पर सदको वञा हुजूर जे नाले तम उहा चरी औरत पट ते वेठी आ त नबियन जो सरदार भी चौ पट ते वेठा। इहो थी हुजूर जो इखलाक। न्याणी थी अचे मथे उघाड़ी हुजूर पुछा कई कंजी न्याणी आ। साईं हीअ काफर जी न्याणी आ। साईं जन चयो हीअ मुंहिंजी चादर खणी मुबारक इन खे ढकायो। साईं तव्हां जे चादर मुबारक जो जिक्र कुरान में या अय्युहल मुद्दस्सिर कुम फअंज़िर व रब्बक फकब्बिर व सियाबक फतहिर। सुभान अल्लाह। त क्यों कुरान नबी जो शान। साईं तव्हां जी चादर मुबारक पाक जिंजो जिक्र कुरान में आ ये काफर जी न्याणी आ। नबी सही फरमायो मुंहिंजा गुलाम आहे त न्याणी कंहिंजी भी न्याणी आ इन के ढकाए छॾियो। हुजूर दुनिया जे न्याणियुनि खे चओ ढकाइण आयो। तोखे छा थियो आ जो घर में पर्दे जो हुकुम नथो करे सके निमाज जो हुकुम नथो करे सके सदाई कावड़ में भरियो पियो आए घर आए जणु सूबेदार घर में आयो। बारड़ा परे था वञनि घर जा भाती परे था तो कहूं हलिया वञनि। हे तुझो इखलाक आ हया कर घर अचे अचण सां सलाम चवंदो कर। ये गालियूं कोन्हनि तॾहिं त मुल्क काथे भुगो आ। हिकु सलाम चवंदो कर ॿियो खिलंदो ईंदो कर। बारड़ा भी खुश थियनि घर जा भाती भी खुश थियनि। ये न्याणियूं तोखे दुआयूं कनि। तुझो इखलाक काॾे आ घटि वधि लफ़्ज़ ॻाल्हाईंदो आहे। हया कर कुरान तो चए कूलू लिन्नास हुस्ना। कुरान बुधाए त जीअं कुरान जे करे इते गॾु थियाऊं
जो जन्नत में भी ये गड हुंदा आमीन न थो जाए कूलू लिन्नास हुस्ना सोनू गालायो एड़ो सोनू गालायो जो काफर भी तवां जो गालायण बुधी कलमो पढ़ी मुसलमान जन बरीरा गुलामियानिया नबी निंद्र करे बरीरा पखो दियाने मारे कंडे बरीरा पखो दियाने नबी निंद्र कन पर एकड़े दफे बरीरा के निंद्र जीवई कायनात जो सरदार नबियन जो सरदार सोनन जो सरदार अरबी मोहम्मद करीम बरीरा के पखो बयान करे शुक्र कर जो अगवान सोहनो मिलियो जैसे उसम जी तारीफ कई थकल आए ॾाढा न तो जे सुभान अल्लाह दर्द सां तो ॻाल्हाया मारे कंडे वल्लैल इज़ा सजा हुजूर जे चेहरे जो बयान जो कुरान में अल्लाह चेहरो भी तो चेहरो हो जडी जो मुझे नबी जी जडे अम्मा जे पेट मुबारक जुदा था दौरे दजाल में ज़ियारत करना आया आसमान को मलाइक लई आया ज़ियारत भी कयूं अमर आमना के मुबारक भी ॾिनऊं ऐं अम्मा आमना जूं सहेलियूं आयूं ज़ियारत भी कयूं मुबारक भी ॾिनऊं आखिर में जिब्रील आयो हुजूर जे मुंह मुबारक ते अच्छो कपड़ो पायलो कपड़े के परे करे नबी साईं जी ज़ियारत कई छापियो चए ओ सोने मोहम्मद जी अम्मा आदम खां वठी ईसा नबी जेके भी नबी आया उहे भी मां दिखा पर मोहम्मद करीम जेड़ो हसीन मां जिब्रील जे अखे दिठो ही नाए बड़ा कुरान कंदो मनंजो तोले जी ज़बान न तो हलाए अल्लाह जज जे चवई त इनाम घणो ॾियां फैसले में तू कामयाब थी वई 10 लख ॾियां 20 वो एड़ो गालाइंदे जो लाउट भी न पुजे अरे हिन जी मजूरी अज रब दींदुई उन्हीअ जो नालो थो वठे या सुभान जी ताकत आई जे महबूब मोहम्मद के मेराज करायो जाते दुनिया की ताकत खत्म थी वेंदी आ उते सुभान जी ताकत जो शुरू थींदी आ शुक्र न तो करे जुमियूं ॾियां तुझे ज़बान के जे ज़बान ते अल्लाह जो जिक्र हले चवई तो फर्श ते याद कर मां अर्श ते याद क्या तू मानन में याद कर मां मलाइकन में याद क्या तू सुख में याद कर मां दुख में याद क्या तू हयाती में याद कर मां मरण वाले टाइम ते तोखे याद करे ज़बान खोले छॾियां ज़बान ते कलमो अची वञे त वाह वाह थी वञे उन्हीं के न तो याद करे फज़कुरूनी अज़कुरुकुम थक जी पियो आहियां निंड कोने पेरियों आवाज न पे हलियो रब जो फज़ल आ सीनो खुली पियो आ हाणे आद क़ुरान जूं लोलियूं ॿुधाए 70
47 साल रब जे फज़ल सां वाज़न कंदे गुज़री आन। इहो कुरान जो कमाल आ। न त मां कुरारे खे को तगारी ते भी न बिहारे, तगारी हेॾे त मां हेॾे। इहा सॼी बरकत कुरान करे वठ। वरी भी हिन जो दीदार सुभान अल्लाह थियो। इहा सुभान जी ताकत आई मारे कंदे जे यूनुस नबी के 40 ॾींहंनि खां पोइ मच्छीअ जे पेट मां ॿार कढी ज़मीन ते आणे वरी नबूअत हलाए। अंधारियूं दिन में रात जी अंधारी, दरिया जी अंधारी, मच्छीअ जे पेट जी अंधारी। फनादा फिज़ुलुमात। हुजूर जे शान ते मोटी इंदुम पर अच त ताकत अवल उन सुभान जी समझाया जे प्यारे पैगंबर करीम के सोहणन जो सरदार बनायो। सवे हजरत यूसुफ जेड़ा गडु कर, इदरीस पैगंबर जेड़ा गडु कर, आदम खां वठी ईसा नबी ताईं जेके नबी आया गडु कर। पर मुंहिंजो मोहम्मद अञा मथे। नारे तकबीर, शाने मुस्तफा, मकामे मुस्तफा, अज़मत कुरान। फनादा फिज़ुलुमात अल्ला इलाहा इल्ला अंत। अंत तू ही तू हिक के सॾींदो कर न त किनो थी मरदे। पर जे तौहीद हुंदई अड़े थोड़ियूं नेकियूं हुंदई रब जबलन जेडियूं नेकियूं करे जहन्नम को आजाद करे जन्नत दे रवानो। अच्छी दाढ़ी थी वई अञा रब न तो सुञाणे मुशरिक किना। इन्नमल मुशरिकून नजस। कुरान तो जे मुशरिक पलीता मारे तक कहीं बंगले तो कहीं धक्को दीजे बियो कुछ न थींदो। खणी मर्दो न त भी जंगा बां त भजदस न। ऐं हे कुरान तो जे त मुशरिक आसमान तो किरी। वमन युशरिक बिल्लाह फकअन्नमा खर्र मिनस समा। लोलियूं बुध न कुरान जूं शादी होती चरे होती चलन गंगे सोनो तो दिसे वा त मो गिग थी वई माल जे कढाए हुस्न जे कढाए चरियो थी पियो आहे। तुझी मुंहिंजी सॼी दुनिया जी नज़र ॿिन शयुनि ते आहे पर रब जी नज़र बाने जे ॿिन शयुनि ते आहे। हिकु रब जी नज़र दिल ते आहे, तुझे दिल ते आहे। ॿियो तुझे अमलनि सालनि ते रब जी रहम जी नज़र आहे। इहो माॾे मोटे त मां लेखो ई न कयां। मुशरिक पलीता अञा ॿुध अल्लाह बरीउम मिनल मुशरिकीन व रसूलो। हे जेके मां आयतां पहिरियों पढ़ियूं ये तौबा सूरत जूं आखिरी आयतूं। हाँ जिन तो मुशरिक को अल्लाह तो बेज़ार आ मुशरिकन को पर अल्लाह जो रसूल भी बेज़ार आ। मुमिन को रब भी राजी तो रब जो रसूल भी राजी। यूनुस अलैहिस्सलाम रब के सजो तू तू इल्ला अंत सुबहानक। सुभान अल्लाह कर ॾाढा कंहिंजी पाकाई बयान कई या सुभान जी ताकत आई।
जो 40 ॾींहंनि खां पोइ मच्छीअ जे पेट मां ॿाहिरि कढी ज़मीन ते आणे वरी उन नबीअ जी नबूअत हलरायई। इहा थी सुभान जी ताक़त। महबूब के मेराज भी उन्हें करायो। सुब्हानल्लज़ी असरा बे अब्दिही लैला। पाकुज़ादा उन्हीं अल्लाह जे पंजे बाने के रात जे टाइम ते सैर करायो। मक्को पार, मदीनो पार, तूर सीना पार, बैतुल्लाह पार, होडे बैतुल मुक़द्दस में इमामत कराई। जो नबियन जी मारे कंदे अगते मंजिला तय कंदो तो वञई। आसमान किरा झुकई हलंदे हलंदे अर्श के किरा झुकई। रब सा मिली मोहम्मद मुस्तफा मोटिया तोहफे में नमाज वठी तो वुजू वारो पानी भी हले पियो, दरजो कड़ो भी लुडे पियो, बिस्तरो भी गरम हो। इहा ताकत सुभान सुभान अल्लाह। मलाइकन सा मुनाज़रो कराई आदम अलैहिस्सलाम जो। मलाइका इन शयुनि जा नाला दसो साईं असांखे नथा अचनि। आदम तूं ॿुधाए। आदम अलैहिस्सलाम खे रब सेखारिया शयुनि जा नाला दसियो। इते मलाक छा पिया चवनि? कालू सुब्हानक ला। थकिजी पियो आहियां, थकिजी पियो आहियां। माखो अॻ में साईं तो पढ़ंदो वञे छो त वास्तो क़ुरान। अरे कलमों भी मानन के सिद्धो न तो अचे। ज़ेर ज़बरन में फर्क था कन। गुस्ल जा फर्ज न था अचन। हिकिड़े खां पुछूं घणा फर्ज न? चई टे। चई दस। चई साबुण टुवाल तेल। वो वन्यू काने छाते वाइज करे छाते कर लिकरी पो तबलीग जमात में निमाज़ा वनी सिखिया। मदरसे दे तू चवने मां कुराड़ो हां किया जा। हे मदरसा दीन जा अड्डा थी, दीन जा चश्मा थी। इते जड़ी कुरान तो पढ़दे आसमान को मलाइक लई ता दिन वकोड़े ता वञन जो कुरान ॿुधण लाइ। ॾाढा चओ अलाए साईं मां जो अलाए ब्रेक ओचितो न हणाईंदे। नारे तकबीर। शाने कुरान, शाने मदारिस, जमियत उलमा इस्लाम। कालू सुब्हानक ला। लाउड भी जे दो छॾदा ला। आद रब जे फज़ल सां मां कुराड़ो लोलियूं कुरान जूं ॿुधायां जेको कबर में कम अचई, हशर में कम अचई। उस्ताद अब्दुल मजीद साहब उन जा पुटड़ा जन मां हिकिड़े बेकार खे दावत ॾेई घुरायो आहे त उहो कुरान ॿुधायां जेको हशर में कम अचई, कबर में कम अचई, जेको तुझे बदरा रब सां हुज्जत करे ॻाल्हावई। क़यामत वारे ॾींहुं अम्मा बेज़ार अबो ज़ाल मिट भाइर मारे तक क़यामत जे ॾींहुं आलम शफात कंदा, हाफ़िज़ शफात कंदा, शहीद शफात कंदा, नबी शफात कंदा। असांजो रबी मोहम्मद शफात कंदो। कुरान मजीद बगालियूं कंदो। एक शफात कंदो, ॿियो हुज्जत कंदो। हुज्जत कंदो। एसपी जो दोस्त आहे। एसपी को पुछदो ही न। मानू थाने में कडियो हलियो वेंदो। सूबेदार के चवंदो सलाम ॾिजा फलाणो मानू आयो। कुरान रब वटि ॻाल्हाईंदो।
सूरतूं ॻाल्हाईंदियूं, सूरत मुल्क, सूरत सजदा, सुभान अल्लाह कर। सूरत अर्रहमान जंहिंजी रोज़ानो तिलावत कई, रात जो या ॾींहं जो इहो क़ुरान ॻाल्हाईंदियूं। क़ुरान जूं सूरतूं रब बगालियूं आहिनि, या क़ुरान मां असांखे कढ, या शफ़ाअत क़बूल कर, मोकल ॾे त इन परवाने खे जन्नत में वधियूं वञूं। रब चवंदो क़ुरान मां न कढंदो मां हिन आशिक़ खे वठी जन्नत में पुॼायो त दुनिया वारा दुख ई लही वञे। ॾाढा चओ सुभान अल्लाह। अच्छी ॾाढी थी वई आहे, अञा सुभान न सुञातो थी। थोरा हे कन, हे जब, हे दंदड़ा, ये ज़ुबान, मिठन बोलण वारी चवे तो मुफ्तुली मां छो न तो मागे सुञाणे। या अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम। इंसान मां सखी रब जूं मेहरबानियूं दॾ कहिड़ी शइ आहे जेका तोखे मुंहिंजे यादगिरी खां रोकाई थी। माण्हू मां कयो मां, इज़त मां ॾिनी मां, हुस्न मां ॾिनो मां, लिबास मां पारायो मां, खीर तो पीआरियां, माखियूं तो खारायां, मेवा तो खारायां, अकेलो है घरवारी ॾेई जोड़ो कयो मां। हुजे कि न रड़े तो हुजे, आए आए दो लड्डा बजाए मानी त पतो पवई। अलम नजालिल अर्ज़ मिहादा वल जिबाल औतादा व खलकनाकुम अज़वाजा। ज़मीन पानी ते विछायम, अञा मांखे नथो सुञाणे। मथा ज़मीन लोॾे, मथा जबल बीहारिया मां, मेखा करे हयूं मां, मथा बानन खे तकलीफ़ न अचे। इन ज़मीन मां मेवा अनाज नंदियूं नार वहायम, अकेलो घरवारी ॾेई जोड़ो कयो मां। कंहिं महिल पुटला तो मुफ्त में ॾियां, कंहिं महिल न्याणियूं। है फितरी मुशरिक हालत जो अञा मांखे नथो सुञाणे। जो तौहीद जे करे नबी साईं दुख ॾिठा, अबे ॾाॾे जो शहर छॾियऊं। हुदूद में पत्थर लगो आ, मारे त दगजाए मुझे पैगंबर ते गंद जा ढेर पिया उछलाइन। मुझे प्यारे पैगंबर करीम के जादूगर पिया चवन, चरियो पिया चवन। रब चयो पैगंबर घबराए न, मां तो सां गॾु आहियां। नबूअत भी मां ॾिनी त मां, नबियन जो सरदार भी मां कयो त मां, हर मोड़ में तुझी मदद करण वारो भी मां ही आहियां। हुजूर मेराज ते गयो, जिब्रील भेजियो, बुराक भेजियो, नथो हले मथे। जिब्रील कन ॾेई ॿुध जाए, छो नथो हले? चे खुदा जी तजली मुंहिंजा पर साड़े छॾींदी, इहो मथे वञण तो अरबी मोहम्मद जो शान। अल्लाह करे निंड में ज़ियारत थई, ॾाढा आमीन नथो चए। हुजूर ॾिठी दुनिया जा सुहिणा विसरी वेंदई। हाँ, हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम के ज़ुलैखा जे सहेलिन ॾिठो, हौसला विञाए वेठियूं, आंगुरियूं कपे वेठियूं, ईमान भी नादम। जन हुजूर के ॾिठो। कुरान पढ़ां कि सुभाणे
सुभाणे तू अलाए काथे मां अलाए काथे अलाए हुजूं भी अलाए ना अल्लाह तां के हयातूं दे अज उते आयो आहियां जाते हज़ारनि जे तादाद में आसमान को मलाइक लही आया कुरान के ॿुधण लाइ अल्लाह सहेलिन मयार ॾिनी ज़ुलेखा के ओ ज़ुलेखा हे शादी करे अजीज मिस्र जी ज़ाल आए बादशाह जी ज़ाल आए मस्त करे वे दुआ तो के हजरत यूसुफ जे हुस्न उन बादशाह जो ख्याल कर के तवा मुझो यूसुफ दिठो कोने एक दफो दिसो त सही हिनन के दावत कई बादशाह जी ज़ाल गिल्म गाली जाया ताम आया फ्रूट आया के वो देखार छुरियूं हथन में ॾिनई फ्रूट भी ॾिनई के वो यूसुफ त देखार वो कमरे में बंदा ज़ुलेखा सॾु थी करे वकालत खुरजो अलैहिन्ना कंदो हणे तो ज़बान न तो हलाए कुरान वकालत खुरज अलैहिन्ना फलम्मा राइनहु अकबरनहु वक़द्दना ऐदियहुन्ना वकुलना हाशा लिल्लाहि मा हाज़ा बशरा हिन जो कमरे में बाहर आयो ज़ुलेखा जे सहेल डिठो हौसला विञाए वेठियूं हथन जूं आंगरियूं कपे वेठियूं मारे त कंदी जाए जना रबी मोहम्मद करीम के डिठो अवल ईमान आंदऊं पो जो सिर कटाए हुजूर जे चेहरे में रब कमाल रखियो पंजा तो पंजा पर बरावा भी मनन प्या मजो तड़िया जड़ी दुश्मन मने सदको वञा हुजूर जे नाले तो या सुभान जी ताकत जे महबूब के मेराज करायो या सुभान जी ताकत जो आदम अलैहिस्सलाम शइन जा नाला दसेयो मलाइकन चयो जेको तो इल्म ॾिनो उहो ही असां वटा बराबर आदम जो इल्म असां को मथे या ताकत जो सुभान ॾाढा चओ सुभान खुदा करे निंड में नबी जी ज़ियारत थी जेके जिब्रील ॾिठो छाप जय आए सोने मोहम्मद जी अम्मा आदम खां वठी ईसा नबी ताईं जेके नबी आया उहे भी मां ॾिठा पर मोहम्मद करीम जहिड़ो हसीन मां जिब्रील जे अख ॾिठो ई नाई जंहिंजूं अखियूं मुबारक कदम मुबारक जुती मुबारक चादर मुबारक इस्म मुबारक जिस्म मुबारक जंहिंजा नाले वठण सां चपन के चुमी अची वञे इहो थी चओ असांजो नबी हरीस नबी मिलियो आहे जंहिं परावन के जो पंहिंजो बणायो आहे खुदा करे उन्हीं नबी जी आखिरत में जो शफात नसीब दे शफात थींदई पर हुजूर आब हौज कौसर भी पियारी बर्फ को थधो माखी को मिठो खीर को सफेद इन्ना आतईना कल कौसर फसल्लिल रब्बिका वनहर इन्न शानिअका हुवल अबतर ताकि बेशक पैगंबर असां तो के अता क्यों आ कौसर उन जे शुक्राने में नमाज भी पढ़ कुर्बानी भी कर
केॾो रब नवाज़ियो थी शुक्र कॾहिं कई अली साईं चयो त घणा माण्हू मां सब्र वारा ॾिठा शुक्र वारा थोरा ॾिठा माड़े कंडे पुछ त साईं कमंद में रस काने फुटन में कपा काने गाह बीठो आहे सांगड़ दे मां वयमि चईं त हे 5 एकड़नि हिकिड़ो दाणो भी कपन जो कोने छा कयो रोइन ये तुझा मुंहिंजा कुधा कम रब कंहिंसां ज़ुल्म न कंदो ज़ारल फसाद फिल बर वल बहर बिमा कसबत अयदीना आद कुरान बुधाया जेको कब्र में भी कम अचे हशर में भी कम अचे जेको तुझे बदरा रब सां ॻाल्हाए तेस ताईं परे न वेंदी जेस ताईं जन्नत में जाइ न वठी ॾींदी ये तो मां रब कंहिंसां ज़ुल्म न कंदो आहियां या तव्हांजे हथनि जी कमाई आहे मां त अरहम राहिमीन हे त मुंहिंजा थोरा अथव निंड्रा थो करायां खीर तो पीआरियां माखियूं तो खारायां घुमायां तो फेरायां तो हा हा दंदड़न में बरकत कई तमाम इज्जत में बरकत कई तमाम घर आबाद कया तमाम छा थियो आहे तव्हांखे मुंहिंजो शुक्र छो नथा कयो लइन शकरतुम लाज़ीदन्नकुम फरमाए जेको शुक्र कंदो मां रब वधाईंदो ॾाढा चओ सुभान अल्लाह असांखे हरीस नबी मिलियो यायो आबी उम्मत याद सबूरा चओ सुभान अल्लाह साहबिन चयोसीं क़यामत ॾींहुं काथे लहूं के पुलसरा ते अचिजो उते न हुजे के आब हाउस कौंसर ते ई जो उते न हुजे साईं तोखे पोइ असां काथे लहूं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो जाते ॾिसो मिस्कीन गरीब उते मां मोहम्मद बीठो हूंदुमि असांखे अहिड़ो नबी मिलियो आहे हिकिड़े पासे ॾांहुं हरीस आहे ऐं ॿिए पासे ॾांहुं असांखे नबी उहो मिलियो जेको यतीमनि जो चओ यार यतीमनि जी इज्जत चओ मोहम्मद मुस्तफा जे करे न त असांखे केरु सुञाणे हुजूर चयो मांखे ॿ ॾुख मिलिया अहिड़ा जेके विसरिया ई न आहिनि हिकु त 6 सालनि जो अम्मा मरी वई ॿियो ताइफ में क़ुरान पियो पढ़ां ताइफ वारनि मांखे पत्थर आया माड़े कंडे घोटकीअ जे इलाइक़े वारा हिन क़ुरान जे करे असांजे नबीअ खे तकलीफ़ां ॾिनियूं वयूं ईज़ाव ॾिना विया उहे झोलीअ पाए झलियूं पर दर दर ते वञी क़ुरान ॿुधाई मुंहिंजा पैगंबर क़ुरान ॾिनो तव्हां इनखे पढ़णु तुंहिंजो कमु दुश्मन तोखे दोस्त बणाए ॼण मुंहिंजो कमु जेके लड़ा लड़ा पिया कनि हीअं जो क़ुरान ॿुधऊं रोइन पिया आहे को जेको अरबी मोहम्मद करीम वटि वठी हले उते जो उते गोॾा पिया झुकाइनि कलमो पढ़ी ग़ुलाम पिया पढ़नि कुरान पढ़े त असांजो नबी पढ़े नमाज में कुरान पढ़ूं जिन्हनि ॿुधो उते जो ते ईमान आंदऊं इन्ना समिअना क़ुरआनन अजबा जिन्हनि चयो अजीब कुरान ॿुधो अजीब कुरान हिक ॿिए खे चिन्ह सॾु करे पिया चवनि अजीबू दाई अल्लाह
हिन जवान जा सड त ॿुधो जेको रब जे तरफ सॾे थो हुजूर माण्हुनि खे जिन्हनि खे क़ुरान ॿुधाए रब ॾे सॾियो जो सोनो सॾ उन्हीअ जो आहे जेको रब ॾे सॾे वमन आसन कऊलम मिमन दा इलल्लाह सुभान अल्लाह सोनो सड उन्हीं जो आ जेको रब ॾे सॾे हुजूर कुरान ॿुधाए माण्हुनि खे रब ॾे सॾियो अचो उन्हीं जा थियो इबादत उन्हीं जी कयो पैगंबर असां तोखे मोकिलियो ई दुनिया में इन्हीं करे आ अन अतलु अल कुरान मुंहिंजा पैगंबर कुरान पढ़ साईं हे लड़ी जो पवन रब चयो घबराए न मुंहिंजा सोना नबी घबराए न मां अल्लाह तुझे लाइ काफ़ी आ माण्हुनि खां मां बचाईंदो मां वल्लाहु यासिमुक मिनन्नास मां माण्हुनि खां बचाईंदो मां कुरान ॿुधाइण आयो आहियां अॼोके जलसे में अचण वारो हे कुरान दुखी घड़ीअ में कमींदुई जाते मिट माट पुट छड़े वेंदई उते कुरान कमींदुई हिन सां दोस्ती रख कुरान सां इहो पढ़ण में उॾारे उन्हीअ रब सां मिलाईंदुई उन्हीअ रब जे साथ सां मिलाईंदुई जंहिं तोखे पाणीअ जे कतरे मां लखनि जो लाल बणायो मां माण्हुनि खां बचाईंदो मां साईं मां कुरान पढ़ा रब तो जे पैगंबर तू पढ़ ये वयल मोटाए ॾींदो मां या अय्युहन नबी हस्बुकल्लाह व मन इत्तबाक मिनल मुमिनीन काफी आया तुझे लाइ मां अल्लाह हे जेके ताबेदारी करण वारा गुलाम बनाए ॾिना तमाम ये तकलीफ़ा पाण ते बर्दाश्त कंदा तो मोहम्मद मुस्तफा जे मथां वार जेतिरी तकलीफ़ भी न सहंदा जो हुजूर जे गुलामन करे ॾेखारियो सुभान अल्लाह त कर अन्या ॾाढा चओ सुभान अल्लाह एॾा दुख तकलीफ़ा नबी सां पिया लड़न काफ़र सिद्दीक़ चयो खबरदार हेड़े जवान सां कीअं था विड़ो जेको तो चवे रब्बी अल्लाह सब चओ सुभान अल्लाह एड़े जवान सां लड़ो था जै छड़ियो नबी के वठो सिद्दीक़ एडो मारियो अल्लाह जो सिद्दीक़ अकबर बेहोश थियो जॾहिं होश आयो अम्मा काफरियाणी आ अखियूं पटियई होश आयो पुछा तो करे ॿुधायो त मुंहिंजो सुहिणो नबी काथे आ ये थी नबी जा सच्चा तॾहिं त जो भी नबी सां गॾु चओ रोज़े में सुता पिया अल्लाह चल नबी जो रोज़ो ॾेखारई आमीन जो ॾाढा अल्लाह काबतुल्लाह जो तवाब नसीब करई हुजूर के चयो रब साईं हे फिरी जो वञनि जंहिं गणती न कर फ़इन तवल्लऊ फकुल हस्बी अल्लाह सुभान अल्लाह सुभान कजा फ़इन तवल्लऊ फकुल हस्बी अल्लाह ला इलाहा इल्ला हू
अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। ए फिरी वनी गणती न कजाए मां अल्लाह तुझे लायका पिया जवेन तो मां मोहम्मद जी तवक्कल अल्लाह दे। अल्लाह ताला चिट्ठी अची वही इन जलसे के कबूल फरमाए। आमीन चौड़ा जा। अगोड़े घणियों कुर्सियों डिठम खाली हूं पर कुरान छिके आयो आ मानन के कुर्सियों भरजी वयूं अन्या त अधु ॾींहुं गुज़रियो आ जो वेंदे शाम ताईं रहमत पई वसंदी। मौलाना साहब जे जलसे के अल्लाह ताला कबूल फरमाए। इन मदरसे के क़यामत ताईं आबाद फरमाए। जो कुछ मां चयो रब अमल जी तौफीक दे। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।